य नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ विनाकिने नमः ॐ शशिशखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ लुपाचाय नमः ॐ ओङ्करदिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलाने नमः ॐ कुपा नमः ओम ओम विष्णुपल्लभाये नम विष्णाय नमः नम अंबिका नाथाय नमः ओम नीलकंठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम शर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम शितिकंठाय नमः ओम शिव नमः ओम उग्राय नमः ओम सर्वेश्वराय नमः ओम अमरे नमः ओम अण्डकारसुरासुगनाय नमः ओम गदधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम कृपकालाय नमः ओम विनिवे नमः ओम विमाये नमः ओम पार्श्वस्थाय नमः ओम रुघपाणे नमः ओम जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ ऋषङ्काय नमः ॐ षरुडाय नमः ॐ भूत भस्मधूतलितविग्राय नमः ॐ साय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रय नमः ॐ ऐश्वराय नमः ॐ सवज्ञाय नमः ॐमणे नमः ॐ सोमस्त्रि अग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमायाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्राय नमः ॐ गदाशिवाय नमः ॐ गराय नमः ॐ गणभद्राय नमः ॐ गणनाराय नमः ॐ रपते नमः ॐ गिरनिरेतसे नमः ॐ दुर्दोषाय नमः ॐ गिरिशाय नमः ॐ भरचन्द्राय नमः ॐ भरगाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भरगाय नमः ॐ गिरिदनवणे नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृतिकासे नमः ॐ पुराराधये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रथमदीपाय नमः ॐ मृत्युञ्जयनाय नमः ॐ सूक्ष्मतने नमः ॐ जगदव्यारण्ये नमः ॐ जगदगुरवे नमः ॐ केशाय नमः ॐ महासेन नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भुतपते नमः ॐ स्वानमये नमः ॐ हैरबुद्याय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमृते नमः ॐ अनिकात्मने नमः ॐ सतिगाय नमः ॐ शुद्धविजाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ खरशवे नमः ॐ पाशविमोचनाय नमः ॐ मृडाय नमः ॐ पशुपते नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अवै्राय नमः ॐ हरे नमः ॐ पुष्पदन्तवीरे नमः ॐ अविग्राय नमः ॐ दश नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रविदे नमः ॐ अवैक्राय नमः ॐ नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः श्रीशिवाय नमस्ते